पूजन विधि के बरस भी चालीसा काल के चौथा एतवार मार्च महीना के 10 तारीख 2024 सुसमाचार पाठ संत जोहन के लिखाल अध्याय 3 वचन संख्या 14 से 21। सुसमाचार पाठ के सुनाब। यीशु निकोदिमस के कहलाए जेनियर मूसा मरुभूमि में सांप के ऊपरे उठाए रहे सेहेनियर मनवा बेटा के हों ऊपरे उठाल जायक होवी, जकर से जे उकर ऊपरे विश्वास करेल से अनंत जीवन पावी। ईश्वर दुनिया के इतना प्यार करलक कि वो उकर लगिन अपन एकलौटा बेटा के दे देलक, जकर से जे उकर ऊपरे विश्वास करेल से कर सर्वनाश नहीं होवी मगर अनंत जीवन पावी। ईश्वर अपन बेटा के दुनिया में ये लगिन नहीं भेजला कि वो दुनिया के दोषीदार ठहराई, मगर ये लगिन कि दुनिया उकर से मुक्ति पाओ। जे बेटा ऊपरे विश्वास करेल से दोषीदार ठहराल नहीं जायल, मगर जे विश्वास नहीं करेल से दोषीदार ठहराल जाय चुके, कारण कि वो ईश्वर के एकलौटा बेटा के नाव ऊपरे विश्वास नहीं करेल। सजई हुकुम के कारण ये है कि इंजोत दुनिया में आई जाहे और आदमी मन इंजोत के सत्ता अंधार के बगरा पित्यालाई, कारण कि वो मनक काम खराब रहे। जे खराब काम करेल से इंजोत से बैर रखेल और इंजोत पासे ये लगे नहीं आवेल कि कहो उकर काम प्रकट हो जाओक, मगर जे सजाई ऊपरे चलेल, जे सच्चाई ऊपरे चलेल से इंजोत पासे आवेल, जकर से ये प्रकट होक कि उकर काम ईश्वर के चलाव से हुई है। प्रभु का सुसमाचार। हे क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है कौमाय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि प्रभु यीशु ख्रीस्त के पवित्र क्रूस ऊपरे विश्वास से नजर लगाए क्रूसित यीशु के चेहरा में पापी मन लगिन आबा ईश्वर के असीम प्रेम के तस्वीर देखे और उकर से पछतावा और आत्मिक चंगाई के वरदान पावे। छोटकर रूप में कहबो हले सुसमाचार पाठ के मुख्य विषय है कि यीशु के पवित्र क्रूस असीम प्रेम और चंगाई के झरना है के। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान जरूर हमरे मन चालीसा के समय पापी मन लगिन आबा ईश्वर के असीम प्रेम और दया ऊपरे बगरा चिंतन करेल, साथे साथ उकर उल्टा हमार पापी और बिगड़ल टूटल जीवन के उकर सामने राखिल हमार दिल में पछतावा के भाव जगाए लगिन। आज के सुसमाचार पाठ हमरे के अपन नजर के क्रूसित प्रभु यीशु के चेहरा ऊपरे लगाए के उकर में आबा ईश्वर के असीम प्रेम के तस्वीर देखे के लिए न्योता देवेल। पाठ में यीशु निकोदिमस नाव के एक मुख्य फारीसी संगे धर्म चर्चा करेक बेरा कहलाई जेनियर मूसा नबी मरुभूमि में सांप के ऊपरे उठाए रहे सेहेनियर मानवा बेटा के हों ऊपरे उठाल जाए होगी, जकर से जे उकर ऊपरे विश्वास करेल से अनंत जीवन पावी। जोहन अध्याय 3 वचन संख्या 14 और 15। संत जोहन के सुसमाचार में हमरे मन काई बेर मानवा बेटा के ऊपरे उठाल जाए के गोइठ सुने पाविल। इकर पहला अर्थ है कि यीशु के क्रूस ऊपरे उठाल जाए चाहे वो के क्रूस ऊपरे ठोकल जाए। इकर दूसरा अर्थ है कि मरल पाछे यीशु महिमा से जू उठे और आबा ईश्वर के दहिना बटे विराजमान होवे। यीशु अपन दुख भोग बेरा क्रूस उपरे ठोकल और चढ़ाल गेलाइन। अपन क्रूस बलिदान द्वारा हमरे के पाप रूपी बीस से मुक्ति और चंगाई प्रदान करलाइन। ये आत्मिक मुक्ति और चंगाई के यीशु आज के सुसमाचार पाठ में पूर्ण नियम के गोटेक घटना संगे तुलना करें, जेकन इजरायली मान 40 बरस मारुभूमि में यात्रा करत रहाएं, से कन बहुत मान बिसाहा चाहे बिसाइला सांप मान चाबेक के कारण से मोरत रहाएं। से बेरा मूसा नबी ईश्वर ठिन बिसाइला सांप मन से बचेक लगे विनती कर लाएं। ईश्वर के हुक्म दिलाएं कि वो कांसा से सांप नियर गोटे मूर्ति बनाई के ओके गोटे खूटा ऊपरे चढ़ाई देवक सांप, और जितना मन के सांप चाबाएं उतना मन सच्चा और बचाने वाला परमेश्वर ऊपरे विश्वास करके खांसा के बनाल सांप ऊपरे नजर उठा बाएं, से मन सांप मन के बीस से चंगा हो बाएं, यानी बीस से बच जा बाएं। असल में खांसा से बनाल सांप के मूर्ति उमन के बीस से नी बचाला, मगर उके देख के जे मन ईश्वर के प्यार देखभाल और रक्षा ऊपर विश्वास कर लाई उमन के मुक्ति और चंगाई मिलक। माने पालनहार ईश्वर ऊपर उमन के विश्वास उमन के बचालक। एखन हो पाप रूपी सांप मन हमरे के चाभेन और पाप के बीस धीरे धीरे हमार समाज कलीसिया और दुनिया के बिगड़ाते जायल। जब हमरे क्रूस ऊपरे उठाल यीशु ऊपरे विश्वास से नजर उठाइल, क्रूस बलिदान में यीशु के असीम और महान प्रेम के बारे मनन चिंतन करिल, यीशु के चंगाई शक्ति के विश्वास करिल और अपने के उकर सामने समर्पण करिल, तब पाप रूपी बीस से मुक्ति पाविल। आज के पाठ में यीशु निकोदिमस के औरे कहन, ईश्वर दुनिया के इतना प्यार करलक कि वो उकर लगिन अपन एकलौटा बेटा के दे दिलक, जेकर से जे उकर ऊपर विश्वास करेल सेकर सत्यानाश नहीं होवी मगर अनंत जीवन पावी। अध्याय 3 वचन संख्या 16। माने पापी मनवा मन लगिन आबा ईश्वर के प्यार इतना असीम, इतना गहरा, इतना बगरा, इतना शुद्ध रहे कि वो मन के अपन ईश्वरीय जीवन जेके अनंत जीवन कहल जाए, ये ईश्वरीय जीवन के हकदार बनाए के लगिन इतना दूर तक गेलाएं। यीशु इतना दूर तक गेलाएं, कितना दूर तक? आप ईश्वर इतना दूर तक गेलाएं, कितना दूर तक? अपन बेटा के क्रूस पर भयानक और लज्जाजनक तरीका से मोरेक देवे तक। कितना दूर तक ईश्वर हमार प्यार लगिन गेलाएं? अपन निजे बेटा के क्रूस पर भयानक निंदनीय और लाज लजान मरण मोरेक तक, मोरेक देवेक तक। यीशु कहन ईश्वर अपन बेटा के दुनिया में ये लगे नहीं भेजलक कि वो दुनिया के दोषीदार ठहराई, मगर ये लगिन कि दुनिया होकर से मुक्ति पाओ। वचन संख्या 17 अध्याय 3। माने ईश्वर इतना दूर तक गेलाएं कि ईश्वर इतना दूर तक गेलाएं ये लगिन कि वो केकरो सत्यानाश नहीं खोजात रहाएं और एखन हो नहीं खोजें, वो केकरो आत्मा के सब दिन लगे नुकसान होए चाहे सत्यानाश होए नहीं दिलाएं और एखन हो नहीं देवे खोजें, वो केको दोषी ठहराए नहीं खोजें, मगर जे कोई विश्वास करें से सब मन के अपन ईश्वरीय जीवन में भागीदार बनाए के मुक्ति के वरदान देवे खोजें। अगर ईश्वर पापी मानवा मान के उद्धार करे खोजत रहाएं होले क्रूस के अलावा दूसरा कोनो उपाय नहीं रहे कि जरूर रहे। क्रूस तो डाकू और महादोषीदार मन लगिन रोम सरकार के अंतिम सजाई रहे, अपमान और बेइज्जत के मरण सजाई रहे। वो तो बड़ा इज्जत से मरताएं। यीशु तो बड़ा इज्जत से मरताई हले हो हमरे के मुक्ति देताई और देवे पड़ताई, कारण कि ईश्वर लगिन कोनो असंभव ना लगे। हाँ कि नहीं? सेकर से आइज कलीसिया केर आइज चालीसा केर चौथा एतवार दिन पवित्र कलीसिया हमर ध्यान के यीशु केर क्रूस ऊपर उठाए और हमर नजर के क्रूसित यीशु ऊपर लगाए कहेल। यीशु केर क्रूस पापी मनवा में लगिन और हमर टूटल फुटल और बिगड़ल दुनिया लगिन आबा ईश्वर केर बेसीमा प्यार केर आखिरी सबूत है के क्रूस ऊपर विश्वास के नजर रखील खान मालूम पड़ेल कि पापी मनवा में लगिन ईश्वर के प्रेम कितना महान और बेसीमा है। यीशु के क्रूस से ओकर महान रसीम प्रेम के झरना बाहेक देखिल हले गहरा विश्वास दरकार है। जब गढ़ विश्वास के नजर से क्रूसित यीशु के देखिल तब वो अपन हाथ फैलाई के ईसन कहन लेके लागेल, कहा तो भाई मन, कहा तो बहिन मन, इकर से बगरा प्रेम दूसरा कोनो आहे की कहा। जब हमरे ये असीम और अनंत प्रेम ऊपर मनन करिल तब क्रूसित प्रभु के लहूलुहान गतर से यह आवाज के सुने पवाब, मोय तोर लगिन खाना कानी कर लो। क्रूस से यीशु मौके और रौरे के दया के नजीर से देखें और ये लेके कहन लेके लागेल, जे लेके पवित्र शुक्रवार दिन क्रूस उपासना बेरा सागरो कलीसिया दुख के भाव से गावेल, कहा तो भाई मन, कहा तो बहिन मन, का मोय कर लो, का मोय कहलो, यह लगिन मौके क्रूस पर चढ़ाई देला की कहा तो भाई मन, कहा तो बहिन मन। यीशु के पवित्र क्रूस से बहाल असीम प्रेम के सोच के हमरे माने मन संत इग्नासियुस लोयोला लिखे हमरे हों तीन तो सवाल अपने के पूछे पड़िल। पहला, मोय ख्रीस्त लगिन एखन तक का कईर हों। दूसरा, एखन मोय ख्रीस्त लगिन का करात हों। तीसरा, मोके एखन से ख्रीस्त लगिन का करे चाहिए। अगर यीशु हमरे के बचाए लगिन इतना भयानक दुख उठा लाए होले हमरे कहाँ लिखे पाप कर के ओकर प्रेम के बेर बेर ठुकरा होले हरेक बड़का पाप से हमरे यीशु के बेर बेर क्रूस पर ठोक देविल होले हो वो केकरो सत्यानाश नी खोजेन मगर सब कर मुक्ति चाहेन। यीशु के देख के ईश्वर के असीम प्रेम के बुझ के एक तो पछतावा करके सुधरे चाहिए, नहीं तो क्रूस के फेंक के दूर दूर भागे चाहिए। दूर दूर भागे से हमरे बगरा से बगरा प्रेम के डहर छोड़ के पाप और स्वार्थ के डहर, स्वाप और स्वार्थ के अंधार बटे जाब और अपन है सत्यानाश के कारण बनाब। जब ईश्वर के करो सत्यानाश नी खोजेन और सब कर मुक्ति खोजेन होले हों, मनवा मन अपन स्वाधीन इच्छा के दूर व्यवहार कर के खराब काम के चुनेन और अपन सत्यानाश के कारण अपने मन बने। इसन कर के वो मन अपने के दोषीदार ठहराएन, यानी अपन लगिन अपने मन नरक के सिर जाएन। सेकर से यीशु कहन जे खराब करेल से इंजोत से बैर रखेल और इंजोत पासे ई लगिन नहीं आवेल कि कहो ओकर काम प्रगट हो ही जाओ। बचत संख्या 20। जे मन खराब काम करेन से मन ईश्वर के प्रेम के अस्वीकार करेन, वो मन उसन आदमी मन अंधार यानी खराब काम के पितियान और क्रीस्त के इंजोत पासे आवे ले डरायन, कारण कि इंजोत के पासे आले वो मन के गलत काम दिस्तार होवेल। 40 के समय में आज के सुसमाचार पाठ हमरे के अंधार के काम मन के खराब काम मन के छोड़ के इंजोत के यानी यीशु के पासे आवे और यीशु के क्रूस बलिदान के प्रेम के बूझ के मान फिराव करे के लिए नेवता देवेल। अगर हमरे यीशु के सिखल और देखल डहर में नी चल के स्वार्थी दुनियादारी बेईमानी और आप प्रेम के डहर में चला थी हले खुद जोर पछतावा करे के लिए ये पवित्र समय। में प्रभु हमरे सब मन के बोला थाई ये पवित्र चालीसा के समय में इंजोत के पासे आवे के ना डराऊ, कारण कि वो दया और कृपा के सागर है। काई बिनती, हे प्रभु यीशु, हमरे रौरे के स्तुति और आराधना करी ये लगिन कि रौरे अपन पवित्र क्रूस के द्वारा दुनिया के बचाली। रौरे के पवित्र क्रूस से बहाल लहू से हमर पाप दोष के धोई देऊ और हमरे के भला चंगा करू। कृपा देऊ कि हमरे पाप और बुराई के अंधार के छोड़ के रौरे के इंजोत बटे गोइर आवे परब। आमेन।